दाई, ए दाई। का होगे रे निपोर, तोर आँखी फूट गे रे? दाई दे ना भात दे, रतिहा के थोकन दे रहे, दाई भात दे ना। पहिली मुहूँ ला तो ढंग से पोंछ ले रे, तहन भात त दहाँ तोला रे। ए दे दाई, मुहूँ ला पोंछ दे रे दाई, दे भात दे दे। ला त बइठ एती बा। हाँ, आत हूँ। अरे। अउ ये तो बासी नइ पुरते भात हा, कह रे दई, तो बासी हे दई, ये दे। अउ मैं थोकन दे, चहूँ चांटी परे हे, मैं नइ खाँव भाई, मैं नइ खाँव मैं बासी ला। खा ले बेटा। मैं नइ खाँव, चांटो परे हे, थोकन बासी दे तो कोन खाही ये दे, मैं नइ खाँव। खा ले रे, खा ले, ओइले खा ले। नइ खाँव, देख नहीं। खा ले। हाँ, पर नहीं तो। हाँ, दई खात हँव, दई के दई खात हँव, दई खात हँव। खा ले, खा ले, खा ले, सब भोज ले। ले ठीक हे, जा तो टाइम होगे एकदम। खाना के का हे, वो खाना तो कभी भी खा सकत हन, अभी तुरंत जात रहूँ। हाँ, हाँ, सब झन के पापड़ था ना? हाँ, ले जात हूँ। कब गया है गा? पाँव परत हँव। अरे, खुश रह, खुश रह। ए, दे, अभी यहाँ है। घर में सब बढ़िया, बढ़िया? घर में सब बढ़िया। देखो, ठीक है, हमारे। अउ लइका मन कइसे हे? लइका मन सब बढ़िया हे ना? सब बढ़िया गा? हाँ, ले, पूछा अउ नानकुन हा? सब बढ़िया हे। तुम बतावा, तुम कइसे, बढ़िया हवा? हमन सब बढ़िया, घर के घलो। लेवा खावा नहीं हे त? हाँ, लेवा बना दे रहे हैं। भाई चल निकला खा ले, कोई दुआ खा दे। भलाई के जमाना नहीं है। ले गई, चल भैया। जाओ खा रहा, पूछा तुम कुछ। दई ओ दई। का होगे रे? दई, हमर घर पहुना काबर नइ आय दई? मोरो बर खाए के लातिस दई, काबर नइ लाय दई मोरो बर खाए के? बेटा, हमर घर के पहुना मन ना, नरई जानथस, नरई काला कथे नरई? हव रे। हाँ, हमर घर के पहुना मन बेटा, ओई नरई के नीचे म गड़े हे जाने। नरई तरी पहुना रथे दई? तो नरई ल जब खन डारबे ना, तो सब पहुना मन उबल के बाहर आ जाही। तब तोर बर खई खजाना लेके आही, अतके बड़े बड़े पन्नी मा, जाने बेटा, हमर घर के पहुना मन ओ नरई के नीचे मा हावय, जाने? नरई तरी। ए नरई तरी तो पहुना नइ हे, ए नरई तरी होही। एहू नरई तरी पहुना नइ हे, ए नरई तरी होही। एहू नरई तरी पहुना नइ हे, ए नरई तरी होही। हे मालिक, जय राम मालिक। नोनी, तैं आ बइठ, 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 आ बइठ। हाँ। मालिक, एको तगाड़ी धान ल दे दे रहता मालिक। हमर अड़हा बेटा ह ओला कहे, नरई तरी म पहुना मन हावय कहे मालिक। जाके ओ गैंती म सब नरई मन ल खन डारे हे मालिक। अब ओ खेत ल देख के आए हंव मैं ह, सब खेत ह ट्रैक्टर म जोताए हे, दिखत हे मालिक। एको तगाड़ी धान ल देता त थोकन धान ल छींच दे रहते मालिक, तोर मेहरबानी होही मालिक। एको तगाड़ी बस धान ल दे देव मालिक। ले, ले, त एक तगाड़ी ले, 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 ले। लाना थोरुक। ले धर। धर, एक तगाड़ी धर। मालिक, ये ह एक तगाड़ी धान हे मालिक। त तुंहर आँखी नइ दिखत हे? मोला घूमेच के टाइम पहिनथों मालिक, आज ओकरो सुरता दिला दे तो। एक तगाड़ी धान देके ना, मोला फंसा दे मालिक, मोला फंसा दे मालिक, मोला फंसा दे मालिक। नरई ला खन डारेन, पूरा खेत ला खन डारेन बहाना मा, तभो ले हमर पीछे पहुना नइ आत। अरे भांचा, ओदे काका नइ मारत हे, चल। कब पहुना आही? अब भांचा, पाँव परत हे। तुमन नी चिन्हत। एको बार मैं देखे नइ जी, तुमन ला मैं कहाँ चिन्हा मैं? धरा, डल्ला लान खइहा, तेकर चिन्हा। वो तो खरीद लेके आए हैं। मतलब हमरो का पहुना आए हैं। हाँ। या। तुम्हार अम्मा कहाँ हे? अम्मा बूता गिस। अम्मा कहे रहिस नरई ला खनबे त पहुना आही कहिके। अउ आज तुमन आ गए अम्मा। नरई ला पूरा खन दे मैं खेत वेत ला। तो तुमन आ गया तुमन। हाँ, मोला बढ़िया लागत हे मामा, मामी, मस्त लागत हे ना। हाँ, मजा आ गई मोला। हाँ, त भांचा धान वान ला पाए हे त बने खसखस ले भात साग रांधे हे। भात वात रांधे हे ना अम्मा, अम्मा आही ना, तहन दिही तुमन ला। चला तुमन घर म बइठिया चला हे, मैं उठत हों दे। चला बइठिया चला। चला बइठिया चला। चला अम्मा ही तो भात, हाँ, बइठ जा, बइठ जा। ये हमर यहाँ पहुना आ गे, हमर यहाँ पहुना, हमर यहाँ पहुना आ गे, हमर यहाँ पहुना आ गे। त जय जोहार संगवारी हो। हमन के वीडियो ला पूरा देखिहा, अउ का सीख मिलत हे तेला कमेंट में बतइहा आप मन, अउ दया कृपा दृष्टि बनाए रखिहा, लाइक कर दिहा, अउ वीडियो ला पूरा देखिहा तब तो कंटेंट समझ आही, अउ पूरा पूरा देखा नहीं यार, स्किप करके भगिहा तो बिल्कुल कंटेंट समझ नहीं आय, फिर मजा नहीं आय वीडियो हा। त फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ ना पूरा वीडियो ला देखे रहिहा अउ संगियों मन ला देखे कहे रहिहा, अउ पूरा ना आने आने के व्हाट्सएप से सब पूरा भेज दिहा। टाटा, टाटा। टाटा, बाय बाय।